मुझे बहुत अच्छा लगता है कि धर्म काम करने में शुरुआती दौर में मुझे लग रहा था कि सत्य की राह दिखाना, प्रेम की राह दिखाना अंधकार में चलने के बराबर है। लेकिन आज मुझे महसूस हो रहा है, मेरे घर में ये लोग अपने आप आना शुरू कर दिए हैं, आ रहे हैं। इससे पहले घाघरा से भी आए हुए थे, फिर हम लोग आज बृहस्पतिवार के दिन में आए, तो मुझे लग रहा आप अंधकार में चलने के बराबर नहीं, आप सत्य की और प्रेम की मार्ग पर चलने के लिए बहुत सारे लोग साथ देंगे और हम लोग हिम्मत के साथ में अपने धर्म के लोगों को सिखा सके, बता सके कि हमें सत्य को पकड़ना है, सरना माँ को पकड़ना है और धर्मेस को पकड़ना है। तो ये धर्म बहन लोग अपना अपना परिचय देकर थोड़ा थोड़ा संदेश देंगे। जय धर्मेस। एंग्है कत्था ही तुलसी। अरे एंग्है नामे हिके तौरेन। और एन इन्ना पहिले पाल बरचकी रएन चितरंजन दादास गही एड़पा नू मुलाकात मना। बाहरी बाहरी का भेंट मनता, एड़पा मा बरचकम नकली नहीं, उके गुलाई को कादम ने चितरंजन दादास गुसन भेंट मनो। और भी कुछ काम रई बाकी बरचकम, इन्दे बारकिन। जय धर्मेस की। जय धर्मेस, एम्है पद्दा हिके हुलसी और एंग्है नामे हिके बिनीता उराँव। और इन्ना एन्देर बओन ई शक्ति और भक्ति नू, मतलब 2-3 महीना की बात की कत्था हिके। ई भक्ति और शक्ति नू इन्ना एन ऊखा डहरेन खतरकी केरकी रहचन। एतना गड्डी नू खतरकी रहचन कि धरती नू एंगन साथ चिने वाला ने मा रहचा और सहारा चिने वाला ने मा रहचा। लेकिन इन्ना एहे चितरंजन धर्म गुरु बाबासिन हर सोच लेके, हर विचार एन्देरम हूँ भगवान सोच चिच्चा, चाहे तपस्या लेके चिच्चा, चाहे भूखा लेके चिच्चा। जैसन इन्ना गड्डी नू खतरकी रहचन और ई गड्डी नू चइल केरकी रहचन और जैसन एंग्है चाली नू हनी चितरंजन धर्म गुरु बाबस जैसन एम्है चाली नू केरस, अन्ने लेखा ई गड्डी नू ऊ एकदम दिल और दिमाग पूरा हनी बिसरकी केरकी रहचा, एड़ो और बेड़ो मना लगिया। लेकिन जैसन ई दादासिन मिख़ियन, ई धर्म गुरु बाबासिन, अन्ने लेखा एंग्है एड़पा नू सच नू इन्ना बिल्ली दागरा और बिल्ली लागरा और लागरनुम रई। और जैसन इन्ना दू बार के एंग्है एड़पा केरते कालते, एंग्है एड़पा कालते कालते दू बेर केरस दादस। पहले केरस तो एंग्है कुछ मतलब दिमाग एड़ो बेड़ो मंजकी रहता तो खुला मंजकी रई। और दोबारा केरस और हनी बिफे उल्ला नू झंडी गड्डकी रहचन। हालांकि बजरंग बली उल्ला नू झंडा मा गड़ने बाने निकलेन, चाला एन सेवा नने बाकिन गड्डा न उल्ला। और बिफे उल्ला गड्डा चिच्चस और शुक्रवार बितचिया और संचर उल्ला एम्है पद्दा नू हनी बिसु पहानिस गे एड़पा नू जैसन ई चाली नू गड्डकी रएन अन्नेम एंग्है आर गे एड़पा नू झंडा परगट मंजकी रई। और एमा गे भी अब बहुत खुश लगी कि हाँ, ई दादस गही सहन और शक्ति एन्दरा हिको, एम तो आले गे अंधा बालिया निकली, एन हूँ अंधा बालिया निकली, इन्ना सच विश्वास ननेन कि चितरंजन धर्म गुरु बाबस गही शक्ति रूप, शक्ति पावर रूप, इन्ना सच्चाई निमन एम एरा चाहलकम, आ चीज एमा ले पूर्ति मंजा और एमा ख़द्द ख़र्रई गे, होरमई गे हर सोच हर विचार इन्ना दुख लेके रअदम मनु ही बाबस नामे ननेन तो एंग्है दुख बोंगी। एंग्है नामे हिको संगीता उराइन। और एंग्है पद्दा हिको हुलसी। और एंग्है जिया नू इन्ना यान विश्वास एंग्है एड़पन ता आलय भी और एंग्है बहरी पद्दन ती भी जितना भी एंग्है मइय्याँ इन्ना चौबीसों घंटा कोरोदी और एंग्है मइय्याँ विरोधी और वार्ड नू हूँ एंगन उठबाचय आ बिकिन ती एंग्है एड़पा नू ई बग्गु जलन और ई बग्गु कोरोदी विरोधी बरई। लेकिन इन्ना एंग्है गुरुआइन इन्ना बिनीता और सोमरस गही आस गही गुरुआइन इन्ना हनी चितरंजस गुरुस गही शक्ति रहचा जे एंग्है एड़पा नू इकला एंग्है झंडा गड़रा आ उल्ला गही दूसरा उल्लन ती ही जैसन इन्ना चाली नू एकासे रही बाहरे हकीकत अन्ने दिम रंग रूप लेके एंग्है एड़पा पल्ली नू इन्ना सिरजन मंजा और सिरजन मना की इन्ना डाली और हनी ई पूँप और मन्ने ती लेके इन्ना चंदो बिल्ली लेखा इन्ना रोशनी की जगत एदचा। अदी ती दिम एंग्है दिल इन्दा खुश मंजा कि अउलन ती एंग्है आलस भी इन्ना सच विश्वास नू इन्ना हिम्मत नू हिम्मत रअदस कि हाँ सही नू ई चाला अयो गही शक्ति रहचा जे इन्ना एंग्है एड़पा नू, नेखा एड़पा नू ई बग्गु नन्नर अन्नु माइत रई, लेकिन इन्ना सही नू में हकीकत रहचा जे एंग्है एड़पा नू इन्ना ए चंदो बिल्ली लेखा, बीड़ी लेखा इन्ना एकदम छहरारा दरा, एकदम ढेर बग्गु इन्ना झंडा गही रूप हकीकत जैसन इन्ना बहरी रई, अन्ने लेखा दिम एंग्है एड़पा नू इन्ना सिरजन मंजा। तब एंग्है जिया बाचा कि मानिम इन्ना चाला अयो एन्दरा हिके, और एन्दरा शक्ति पावर चिच्चा और एन्दरा रूप इथरी, अन्ने लेखा एंग्है जिया सोचा कि मानिम दिम चाला अयो गही शक्ति सच्चे दिम हिकौ। चाला आयो गही शक्ति हिके, से ले मानिम इन्ना चाला आयो गही शक्ति और चाला आयो धर्मे बाबस गही शक्ति इन्ना सच विश्वास नना की इन्ना होरमय रअके और जैसन चाली नू आदिम झंडा एकासे रओ, चाली नू झंडा गड़ोर तो जरूर इन्ना शैतान दुश्मन इन्ना रोकआ गे जरूर खड़ा रई एन बआ की बाचा एंगन और तिंगिया और आदिम इन्ना रास्ता पैंड़न एंग्है एकदम खुला नना लगी और एकासे चितरंजस गुरुसिन इन्ना विश्वास नंजकन और एका बेरी यानी दुख तकलीफ बरी आ बेरी चितरंजस गुरु बाबासिन इन्ना नामे ननेन तो जरूर एम्है दुख इन्ना हटरी। इन्दा कोहा एमन इन्ना लूर चिच्चस और एम्है डहरेन एदचस और ई उखा गही डहरेन रहचकम एन तो इन्ना बिल्ली गही डहरेन इन्ना एदचस। इन्ना इन्दा बआ की गलत सलत बाचन तो लेके क्षमा नएन। एदे जय धर्म, जय धर्मेस। जय धर्मे। एंग्है पुसा उराँव हिके, मासुम मुड़ामू पद्दा मंजा। एंगन भी जब से चितरंजन ददासिन ईरकन, आ बारिन ती एंगन भी सपना भावना चिआ लगिया। आ बारिन ती एका बारी भेंटारओन बअना लगे लक्कल गे जियन। चितरंजन ददस गुसन बरचकन। एन भी एकदम बआ की जय धर्मे बअदन।